मौलाना मुजीबुर रहमान जा बयान ॿुधण जे लाइ मौलाना साहब जो यूट्यूब चैनल ज़रूर सब्सक्राइब कंदा। त ॾिसो न काफ़ी जेको माण्हू हिन टाइम भाइनि नथा न वालदेन खे, त मौत खां बाद में ख़बर तव्हांखे पवंदी। हा, पीउ मां जेकॾहिं विया आहिनि त उन्हनि जे बारे में घणो कुझु करे वठो। हा, नफ़ली जेको आहे उहो सदको बि करे वठो ऐं अहिड़ी तरह दुआऊं बि कयो। हर नमाज़ खां बाद में उन्हनि जे लाइ दुआ कयो मग़फ़िरत जी थी, या अल्लाह मुंहिंजे वालिद साहिब खे जेको माफ़ु कर, मुंहिंजी अम्मा जेकॾहिं हिन दुनिया मां वई आहे न, या अल्लाह उनखे माफ़ु कर, उन्हनि जे लाइ इस्तग़फ़ार पोइ त करे सघूं था। वालिदनि जे पीउ माउ जी क़बरुनि ते, पीउ माउ जी क़बरुनि ते जेतिरो घणो थी सघे न माण्हू वञे, जेतिरो वॾो घणो थी सघे। हफ़्ते में जेकॾहिं अगरि 7 दफ़ा चकर लॻे थो न, 7 ई दफ़ा चकर लॻायो। हफ़्ते में हिकिड़ो टाइम मिले थो न, हिकिड़ो ॾींहुं, हिकिड़ो टाइम वञो क़बरुनि ते। इन मां छा फ़ाइदो थींदो त हिकु त तव्हांजे औलाद खे ख़बर पवंदी त सणा हे मुंहिंजो जेको आहे न औलाद खे ॿुधायो वेंदो न, त हे जेको आहे न, हे तुंहिंजो ॾाॾो हुयो, हे तुंहिंजो ॾाॾो ऐं हे तुंहिंजी ॾाॾी हुई। त औलाद खे ख़बर पवंदी त असांजो ॾाॾो ऐं ॾाॾी फलाणी जॻह ते आहिनि। हिकु नंबर इन खां इहो फ़ाइदो। ॿिए नंबर ते फ़ाइदो इहो थींदो त जेको आहे न इंसान आख़िरत जी तरफ़ माइल थींदो। हे ॿियो फ़ाइदो। ऐं टियों फ़ाइदो कहिड़ो थींदो साईं, नेठ लाज़मी वेंदो त पीउ ऐं माल लाइ दुआ बि कंदो न। ऐं दुआ कहिड़ी कंदो त या अल्लाह मुंहिंजे वालिदेन खे माफ़ अता फरमा, मुंहिंजे पीउ माउ खे। त साईं कोई मसइलो न आहे। हफ़्ते में जेकॾहिं 7 चकर लॻंदा न पीउ माउ जी क़बर ते, 7 दफ़ा जेको वञो। हफ़्ते में हिकिड़ो दफ़ो लॻे थो न, हिकिड़ो दफ़ो वञो। महीने में जेकॾहिं चकर लॻे थो न, बहरहाल जेको लाज़मी अल्लाह जे नबी हुकुम ॾिनो आहे त वेंदा कयो, बार बार क़ब्रिस्तान ते वेंदा कयो। बार बार नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो क़ब्रिस्तान ते वेंदा कयो। छाॾे खां तव्हांखे आख़िरत जेको आहे यादि ईंदी। हाणे बाज़ारनि में रही करे, बिल्डिंगनि जे अंदरि, बंगलनि जे अंदरि रही रही पैसनि खे ॾिसी ॾिसी त हाणे मौत त असांखे विसरी वियो आहे न। क़बर त जेकी असांखे विसरी वई न, पर हाणे क़बर यादि कीअं ईंदी, जॾहिं बार बार असां चकर लॻाईंदा पोइ जेको क़बर यादि ईंदी असांखे। ऐं पीउ माउ जो तमामु वॾो मक़ामु आहे, वरी उन्हनि जी जेको आहे इज़त करणु खपे। पीउ माउ जी इज़त करणु खपे। पीउ माउ खे हक़ीर न सम्झणु खपे। हा, नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम केॾी वॾी अल्लाह जे नबी जी ज़ात आहे, अल्लाह जे नबी जी केॾी वॾी ज़ात आहे। ऐं इन खां बाद में नबीन, ॾिसो काइनात जा नबीन ऐं नबीन जा बि सरदार आहिनि। इन खां बाद में बि नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पाण क़दम खणी करे पंहिंजी माउ जी क़बर ताईं विया। साहिबनि जो असां नोट कयोसीं, अल्लाह जे नबी ईअं उते वञी करे रोना, ईअं नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रोना जीअं कोई नंढो ॿारु रोंदो आहे। ईअं अल्लाह जे नबी जेको आहे हिजकियूं भरनि पिया। जीअं नंढो ॿारु ॾिसो न, रोअण खां बाद में जॾहिं रोअण ॿार खां न निकिरंदो आहे न, पोइ ॿारु जेको हिलंदो आहे जीअं कंहिंखे हिड़की लॻे। त साहिबनि जो असां ॾिठोसीं अल्लाह जे नबी रोना, रोअण खां बाद में नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे हिड़की अचणु शुरू थी वई। छाजे करे त नबी खे ख़बर हुई त 6 साल जी उमिरि में हे मुंहिंजी माउ मां खां वई आहे ऐं मां पैदा ई न आहियां थियो त मुंहिंजो वालिद साहिबु अॻु में वियो आहे। हे नबी खे ख़बर हुई, इन करे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अॻु में विया जेको आहे न माउ जी क़बर ते। ऐं तमामु वॾो जेको आहे हिन जो मक़ाम आहे, वॾी जेको आहे इज़त आहे, जो अल्लाह ताला काफ़ी मौक़नि ते अल्लाह ताला फरमाइनि तव्हांखे वसीयत कयूं असां जेको आहे पीउ माउ सां बहितरीनु तरीक़ो हलो।